जय जोहार, मैं गरिमा आप मन के स्वागत करत हूँ खबर छत्तीसा म। आगू बाढ़त हन खबर मन की ओर अउ बात करत हन तखतपुर के। दान देहे म राजा बलि के नाम तो आप मन सुने होहा, वैसे ही तखतपुर के पचबहरा गांव के सोनकुंवर यादव नाम के एक गरीब महिला हे, जे राम मंदिर बनाए बर 25,000 रुपया दान देके अपन भक्ति भाव के परिचय दिस। ए महिला खुद रोजी मजदूरी करके अपन परिवार के पेट पालथे, फेर अपन इच्छा शक्ति के बल म कड़ी मेहनत से जो पैसा कमाए रिहिसे, ओला राम मंदिर निधि निर्माण संगठन के सदस्य अजय यादव अउ कोमल सिंह ठाकुर ला समर्पित कर दिस। आप मन कते जो राम जन्मभूमि हे ना मंदिर बर, कते कन दे हव राशि? मैं 25,000 दे हंव। हाँ। भगवान अपन चरण कमल म मोला राखे रहय। मोर नाम हे सोनकुंवर, मैं रहने वाला पचबहरा के हंव। अउ छोटे से कार्यकर्ता हंव, अभी बूथ के अध्यक्ष हंव। अउ गांव म स्वास्थ्य मितानिन से काम करथंव। छोटे छोटे बालक, नान्हे नान्हे बालक, गर्भवती माता मन के सेवा म लगे हंव मैं। अउ मैं ग्वालिन हंव। हाँ, यादव हंव, जात के यादव, पचबहरा के रहइया हंव। अउ मोर नाम हे सोनकुंवर। अउ मैं 25,000 राम मंदिर म दे हंव। वो भगवान मोर हृदय म वास करे हे, मैं अपन मन से भगवान के कहे से मैं दे हंव। भगवान अपन चरण कमल म मोला सदा राखे रहय। बाल गोपाल पूरा छत्तीसगढ़ भारत देश ला आनंद राखय, मोदी सरकार ला आनंद राखय, कोरोना बीमारी से भारत देश के मनखे मन ला सब ला बचावय। हे प्रभु राम, हे भगवान दयालु, भगवान दया के सागर, आय, हम तोर चरण के दासी हन, तोर चरण के सेवक हन, सदा अपन चरण कमल म हमका राखे रह। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। आप मन ला मौका मिलही त अयोध्या जाहा मंदिर बने के बाद? हाँ, जाबो, हमर भगवान अपन चरण कमल म लेगना चाही ना, त हम खुद चल देबो। भगवान हमला आनंद रखय, अपन चरण कमल म राखे रहय, अपन मार्गदर्शन देखाय भगवान, हमार कोई ताकत नहीं है भाई। देखो, ऐसे होथे धर्म प्रेमी, जेन ह अपन मेहनत से 25,000 रुपया